गोरमाटीरो गाव इतिहास सिंधु माई, सिंधु माई करते सेवा। समाजेरो गाव इतिहास सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। गोरमाटीरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। समाजेरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। आहो, बळी। हा? आपण के हवनी। आदिवासी। हा। आदिवासी मतलब? मतलब? आदी, हा, म्हणजे अगोदरचा। अंगाड्या। वासी म्हणजे वास करणारा। वा, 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 वा। सेर प्रथम जर ये भारत देशेर माई कोई वास किदो भी, हा, तो बंजारा समाज। शाबास। सिंधु संस्कृती कन बळी। हा। आपण अंगाई के। हा। अबे ताणू। हा। आपणे समाजेर माई, हा, बरेचसे जे कवी छ, वो आपणे समाजेर इतिहास ढूंढेर प्रयत्न करच। हवनी। अब म बी जे समाजेर सारू इतिहास ढूंढेर प्रयत्न किदो, वाचो, ढूंढो, हवनी। सर्च किदो, एर माई मन ई देखेन मळो, हा, कि आपणे समाज में कहावत छ। वा, वा। एक मोहला के तीन बेटे। शाबास। एक मोहला के तीन बेटे, राधा, वरुण और पाया। वा, वा। ई हम आजे काले ती कोनी, हम महादेव कने ती आयो समाज छ। अच्छा, अच्छा। पण हमार समाजेर अवस्था का बिगत हुई करताणी भजन कच बळी। गोरमाटीरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। समाजेरो कुछ इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। सिंधु कांठे पर रहते थे गोरे। वाह भाई वाह। खोद कामे मा मळो आधार। बोल भाई बोल। बलियाना छोड़ी माळी खाते। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। समाजेरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। आहो, बळी। हा। पछ हम सिंधु संस्कृतीरच छा। हा। ई के परती? के परती भा? आज लोक पुरावा मांगच। हा बनी। आणि, हा, आज कोई लोक गोरमाटी बोलेन लगे म्हणजे गोरमाटी छेनी। छेनी। गोरमाटी के परती वळखणी आवच? के परती? गोरमाटीरच बाईन बलिया छ। हा। गोरमाटीरच बाईन चुडी छ। चुडी छ। महाराज, दुसरे समाजेर लोक कोई गोरमाटी बोलरे, मारवाडी, बामण, हा, हाटकर बी गोरमाटी बोलरे। बोलच, बोलच। पण ई वात वंदून लाभेनी। लाभेनी। बेन ई वात मार मनेती कोनी केरो। हा। जना सिंधु संस्कृती आणि हडापार माई, हा, उत्खनन व्यो, वा, वा। वो ते पुरावा लाभेच। शाबास। करताणी म जेको, हा, की आपणेन सेन एक वेंताणी संसद भवने पर मोर्चा ले जायेर गरज छ। शाबास। अरे हम आदिवासी छा, हमेन आदिवासी प्रमाणपत्र दो। दो, दो। जको हमारा चिचा पर नॉन क्रिमिनल काढणो लागरो छ। हा बनी। पण हम आते ती बाजू का गे? कारण? हम सिंधु कांठे पर रेर बाद में, हा बा, हमार ई अवस्था का आई करताणी मेरे प्यारे भाइयो, सिंधु माई आयो तो भूकंप। वाह भाई वाह। समाजेरो वेगो घणो रास। करताणी वेगो वनवास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। समाजेरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। छोड़ो कोनी निसर्गेरो कोप। सिंधु माई आयो तो भूकंप। समाजेन आयो वनवास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। गोरमाटीरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। आहो, बळी। हा। जन सिंधुर माई संस्कृती, जे सिंधु संस्कृती भाम रहते ते। हा। जन निसर्गेर कोप केनी छोड़ो कोनी। हा बनी। वो भूकंप व्यो, डॉक्टर भी रातेन को। वा, वा। काही लोक मरगे, खपगे। हा बनी। आणि रे जायेर बाद में। वा माई तम दी तीन दिकारे जमन कुचिंद्या रेगे जको। हम रेगे जको। हा। कारण बळी। हा। जन ई अवस्था वे जायेर बाद में। रेगी। हम ओतरा कुचिन छे रे। छेनी, पण भामाळो मत लोकुन आप। हम भामाळ रे कोनी, हम खरोच जकोण केरेचा, लोकुन केरेचा भा, आपण एक वेळ खरोच जकोणच केरेचा नी। कारण गोर किदे जना स्थलांतर। राजस्थानेरो लिदे आधार। व्यापारेरी जला लिदे कास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। गोरमाटीरो गाव इतिहास। सिंधु माई, सिंधु माई हमारो रहवास। हम आतेती राजस्थानेन गे। वा, वा। बरेचसे भजन्या कच, आप तू केरो जिकरन कुचू। हा, कच। मन कोई भजन्यान काई केची, आप आपणे माहिती नुसार कच। एक वात कुचू माणिक महाराज, ध्यानेम रखाड। पृथ्वीराज चव्हाण गोरमाटी छे। हा। जयचंद राठोड गोरमाटी छे। हा। हम जे गारे छानी विषय निकळगो करन केरो छू। पृथ्वीराज चव्हाण गोरमाटी छे, जयचंद राठोड गोरमाटी छे, गोरमाटी आल्हा उदल, गोरमाटी राजा गोपीचंद। हा। गोपीचंद राजा, ई गोरमाटीर छोरा छ, पेलो बंगालेर माई जन गोरमाटीर वसापत किदो, वो गोपीचंद राजा। आल्हा उदल बावनगडेर लढाई जीते, वो पृथ्वीराज चव्हाणेन हरायो। पण हमार घोळ कसो वेगो? जन बामण एक कहाणी लके, हमार इतिहास लार काढ लिदो। उंदुर आंग काढ लिदे, हमार वाली कोई छे। सेवालाल महाराज, हा। भविष्येर वाणी को। अब लारेवणा को म आवे केरो छू, बोलो, गायो फक्त बोलन के दूचू। हा। म वैष्णव छू। हा। म ज्ञानेश्वर महाराजेरो, हा, भक्त छू। पण ज्ञानेश्वर महाराज निर्जीव भिंत चलाय। ज्ञानेश्वर महाराज निर्जीव भिंत चलाय। चलाय, चलाय। हाल्यार माथे पर्या, हात मेलेर बाद में वेद बोलाय। वेद बोलाय। सेवालाल महाराज काय किदो? अरे ज्ञानेश्वर महाराज वो वात बोलाय। हा। ओम त्र्यंबकम यजामहम पुष्टिवर्धनम सुगंधितम। वा। वेदेर माई ऋचा लक मेलेच। हा, हा। सेवालाल महाराज गराशार माथे हात मेलते बराबर सेवालाल महाराज गराशा वगमेर वाणी को। हा। ये आज तक कोई संत किदे कोनी। आवडा मोटो संत तमार हमार समाजेम वेनगो। वो धुड़ेर भीत चला, एवढी धुड़ेर शिरा बनाय माटी। धुड़ेर शिरा बणा नाको। हा, बरेचसे लोक कच ये वात खोट छ भा। हा। बरेचसे लोक ये वातेन मानेनी। माने। जेर जेर मती छ, हा। करताणी आपणच कतरा बोलू कर्या, हा, बसो के? हा। तो महाराजेन बारेर गामेर लोक आमेले छ। तो चालू विषय पर्या हमारो गुरुबंधु हरिभक्ती परायण हरिभाऊ महाराज इंदूर सामती। हा, तो दिनेश रामराव राठोड, शाळा सुधार समिती अध्यक्ष, इंदूर सामती 51 रुपया आणि अमोल रेखा सिंग चव्हाण। हा, हा। तो अमोल रेखा सिंग चव्हाण, ए कौशल्याबाईर भतीज, इंदूर सामती 50 रुपया असे बहुमान मळे। आणि करताणी म आपणे विषय आतच रजा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक, जय गोर बंजारा, जय गोर बंजारा।